औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुहतरम नाज़रीन, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मुहतरम नाज़रीन, अॼु अव्हां जे साम्हूं शहादत अमीरुल मोमिनीन अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम जे असबाब या सबब जे बारे में गुफ्तगू करण जे लाइ हाज़िर थियो आहियां। ज़ाहिर आहे काइनात में जेके भी वाक़िया रोनुमा थिया आहिनि उन्हनि वाक़िअनि जो ताल्लुक़ इंसान जे कहिड़े बि शोबे सां हुजे, हर वाक़े जे पोयां के न के असबाब या सबब हूंदा आहिनि। जीअं मिसाल, जेके अवामी इनक़िलाबात, अवामी बग़ावतूं, अवामी एहतजाज जेके हुक्मराननि जे ख़िलाफ़ हिन रूए ज़मीन ते रोनुमा थिया आहिनि, हर इनक़िलाब, बग़ावत, एहतजाज इन्हनि हर हिक जे पोयां काफ़ी असबाब हूंदा आहिनि। जॾहिं बि अवामुन्नास रोडनि ते निकिरी करे या एहतजाज करे, लांग मार्च करे, बादशाह जे ख़िलाफ़ बग़ावत करे या इनक़िलाब रोनुमा थियनि, इन्हनि सभिनि जे पोयां या त हुक्मराननि जी नाइंसाफ़ी शामिल हूंदी आहे, अवामी हुकूक जी पामाली, क़त्लो गारत, गैर रवादारी निज़ाम, अमन अमान जे बहाली में नाकामी, अदालती निज़ाम में गैर शफ़ाफ़ियत, अवाम ते ज़ुल्म, मुआशी बदतरी ऐं ॿिया केतिरा इन में असबाब शामिल हूंदा आहिनि। उन्ही सां गॾु हुक्मराननि जो अक़रबा परूरी, पंहिंजनि खे उहिदा ॾियणु, पंहिंजनि खे नवाज़णु बि इन में अवाम जे ग़मो गुस्से जो सबबु बणिजे थो। इहे ई सबब जेके आहिनि हुक्मराननि जे ख़िलाफ़ अवाम जे जज़्बात खे उभारनि था। अॼु असां जे शइ ते गुफ़्तगू करण आया आहियूं त अमीरुल मोमिनीन अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम जी जेका हुकूमत या ख़िलाफ़त जो जेको ज़मानो जेको 4 साल ऐं कुझु महीना रहियो आहे, इन्ही में ॾिसणो आहे त अमीरुल मोमिनीन जी जेका शहादत थी आहे, आया उहा शहादत अवामी इनक़िलाब एहतजाज जो नज़ीरो न हुयो या उहे अफ़राद बाग़ी ऐं बग़ावत जे तर्ज़ ते उभरी आया। अमीरुल मोमिनीन अलैहिस्सलाम जे दौरे हुकूमत में सभ खां पहिरीं असीं गुफ़्तगू कंदासीं करप्शन जे उनवान सां। करप्शन जी इब्तिदा थींदी आहे जॾहिं हुक्मरान अचण सां ई बैतुल माल ऐं क़ौमी मिल्कियत ते अची धाड़ा हणणु शुरू कंदा आहिनि। लेकिन मौला अमीर अलैहिस्सलाम जॾहिं इन ख़िलाफ़त खे संभालियो त बैतुल माल जे तमामु पैसनि खे, सोननि सिकनि खे उन्हनि जे हक़दारनि ताईं पहुचाइण खां पोइ बरक़ातु निमाज़ अदा करे हिकु जुमिला चवनि था त ए सोन जा सिक्का तव्हांजो ज़रक़ ऐं तव्हांजी जेका ही चमक धमक आहे, ही अली खे गुमराह नथा करे सघनि। उन खां बाद मौला जी जेका हुकूमत में असां अक़रबा परूरी ॾांहुं निगाह कंदासीं त अक़रबा परूरी में हिकु वाक़ियो जेको हिकु अनमोल वाक़ियो आहे त जनाब अमीर अलैहिस्सलाम जो भाउ जनाब अकील हिकु दफ़े अची चवनि था त ए भाउ, माशी बदतरी जे करे आउं चाहियां थो त मूंखे बैतुल माल मां कुझु वधीक हिसो ॾिनो वञे। अमीरुल मोमिनीन बाह में गरम थियल उहा सीख जेका पई हुई खणी करे जनाब अकील जे हथनि ते ऐं उन खे इरशाद फरमायो त छा तूं हुन दुनिया जे बाह ते सब्र नथो करे सघीं? कीअं थो थी सघे त मां अली आख़िरत ऐं जहन्नम जे बाह खे बर्दाश्त करण जे लाइ पंहिंजे पाण खे आमादा कयां या उभारियां। यानी पंहिंजे सॻे भाउ खे कुझु बि इज़ाफ़ी जेका ॿियनि मुस्लमान ऐं मोमिननि जे हिसे खां मथे हुजे अता करण जे बजाए लोही गरम बरंदड़ सीख उन जे हथ में ॾेई छॾियऊं। उन खां बाद अक़रबा परूरी में उहिदनि जो नवाज़णु ऐं अमीरुल मोमिनीन अलैहिस्सलाम जी दौरे हुकूमत में तारीख़ गवाह आहे उन्हनि अफ़रादनि खे गवर्नरी जे उहिदनि ते रखियो वियो जिन्हनि अफ़रादनि खे पाइण जे लाइ न सा भला ऐं सुठा कपिड़ा हुया ऐं न ई के उबंदा चौंपलियूं मुयसर हुयूं। अहिड़ा ग़रीब तबिके जा अफ़राद, लेकिन उन्हनि खे उहे उहिदा सिर्फ़ु उन्हनि जी अहलियत ऐं क़ाबिलियत जी बिना ते ॾिना विया ऐं जॾहिं उहे अफ़राद या शहीद कया विया या उन्हनि उहिदनि खां हटाया विया त तारीख़ गवाह आहे कंहिं बि अफ़राद जेतिरो खणी वियो उन खां हिकु सिको बि इज़ाफ़ी उन जी मिल्कियत मां साबित न थी सघियो। एतिरे क़दुरु शफ़ाफ़ हुक्मरान हुया। अवामी हुकूक उहो अहम शोबो आहे हुकूमत जो जंहिंमें अक्सर हुकूमतूं नाकाम थियनि थियूं। उन्हनि में अमीर अलैहिस्सलाम जी दौरे हुकूमत में अगरि नथा ॾिसूं त घटियनि में वेठल उहे नादार अफ़राद, अखियुनि खां मज़ूर अफ़राद जिन्हनि खे पंहिंजा अज़ीज़ अकारब छॾे करे हलिया विया, लेकिन अमीर अलैहिस्सलाम उन्हनि वटि पहुची करे राति जो खाधो खाराईंदा हुआ, लेकिन उन में का बि
न सेल्फी न पब्लिसिटी, कुझु बि न। जॾहिं पुछंदा हा तूं केरु आहे जेको असांखे अची खाराईंदो आहे, त अमीर अल मोमिनीन फरमाईंदा अल मिस्कीन जालिसु मिस्कीनन, मां हिकु मिस्कीन आहियां जेको मां मिस्कीननि सां गॾु ई वेठो आहियां। हिकु तरफ़ अवामी हुकूक ऐं अॻियों जेको आहे अदालती निज़ाम, जिन महिल ममालिक में तव्हां ॾिसो अक्सर ममालिक में जेके बदतरीन सूरत हाल पैदा थी वञे उहा आहे अदालती निज़ाम जो ख़राबु हुजणु, मुजरिमनि खे सज़ाऊं न मिलणु, बेॾो अफ़राद खे ग़लति सज़ाऊं ॾियणु। अदालती निज़ाम में अमीर अल मोमिनीन अली अलैहिस्सलाम पंहिंजे दौरे ख़िलाफ़त में अहिड़ा त उम्दा फ़ैसिला कया जो अॼु ते अमीर अल मोमिनीन जे फ़ैसिले करण वारी जाइ मोमिन ऐं मुस्लमाननि जे ज़ियारत गाह बणियल आहे। ऐं उन खां वधीक पैगम्बर इस्लाम सिर्फ़ु अमीर अलैहिस्सलाम लाइ फरमायो त मुंहिंजे उम्मत में अली खां वधीक को बि बहितरीन फ़ैसिलो करण वारो न आहे। यानी जंहिंजे लाइ रसूल ख़ुदा पैगम्बर इस्लाम उनजी आला ऐं उम्दा जजमेंट जे लाइ गवाही ॾेई वञनि, सुवाल ई नथो थी सघे त अली जी हुकूमत में कंहिंखे ग़लति फ़ैसिला बि थिया हुजनि। उन सां गॾु रूए अली पंहिंजे दौर में उहो हुकुमरान हुया जेके पंहिंजे दौर में हुकूमत ऐं हिकु वसी इस्लामी मुमलिकत जे इंतिज़ाम खे संभालण जे बावजूदि ज़मीन ते वेही करे माण्हुनि जा फ़ैसिला कंदा हुया। ऐं पंहिंजे दौर में अमीर अल मोमिनीन खां सवाइ को बि हुकुमरान नज़र नथो अचे जेके ॿ लिबास ख़रीद कनि, हिकिड़ो लिबास पुराणो ऐं ॿियो लिबास नओं, लेकिन नओं लिबास ग़ुलाम खे अता करे चवनि हिन जो बहितरीन हक़दार तूं आहीं ऐं अली जे लाइ ही पुराणो लिबास बहितर आहे। अहिड़े क़िस्म जी हुकूमत करण जे बावजूदि सोचणो थो पवे त कहिड़ा असबाब हुया जेके अमीर अल मोमिनीन जे ज़ात जे ख़िलाफ़ हुया ऐं अमीर अल मोमिनीन जी शहादत जो सबबु थिया। उहो हिकु ई सबबु आहे जो कूफ़े जे कंहिं फ़र्द मालिक अश्तर जे साम्हूं हिकिड़ा जुमिला चया त हिन शख़्स यानी अमीर अल मोमिनीन इशारो करे त हिन शख़्स जे क़तल जो सबबु पंहिंजी अदालत थींदुसि, यानी पंहिंजी अदालत ई अमीर अल मोमिनीन खे क़तल कराए छॾींदी। ऐं तारीख़ जा सभई मुअर्रिख़ इन शइ ते मुतफ़िक़ थिया त अमीर अल मोमिनीन के जंहिं करप्शन में मुब्तला अफ़रादनि, करप्ट टोले ऐं हिकु बाग़ी जमात जेके आला उहिदनि जा ख़्वाहिशमंद हुया, उन्हनि मां कुझु अफ़रादनि जे दिलनि में हुकूमती तमन्नाऊं हुयूं ऐं कुझु अफ़रादनि जी इहा कोशिशि हुई त बैतुल माल मां असां पंहिंजो मनपसंदीदा हिसो खणूं। जॾहिं इहे सभई करप्शन वारा अफ़राद हिकु जॻह ते गॾु थिया, इहा करप्शन अमीर अल मोमिनीन जे ज़ात जे शहादत जो सबबु बणिजी वई। ईअं दुनिया जे करप्ट तरीन हिकिड़े टोले दुनिया जे आदिल तरीन अफ़राद खे शहीद कराए छॾियो ऐं हिन दुनिया तां अदालत जो हिकु उम्दह ॾियो जेको क़यामत ते ॿीहर न ॿरी सघंदो, उजामजी वियो। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।